टिकट बड़ी महंगा मिलता कि सुन के दिमाग हिलता। जाइब हम कि जाइब हम घूंघट काढ़ी के और फिल्म हम देखब खेसारी के। जाइब हम घूंघट काढ़ी के, जाइब हम घूंघट काढ़ी के फिल्म हम देखब खेसारी के। टिकट बड़ी महंगा मिलता कि सुन के दिमाग हिलता, कि सुन के दिमाग हिलता। टिकट बड़ी महंगा मिलता कि सुन के दिमाग हिलता। जाइब हम जाइब हम घूंघट गाड़ी के फिल्म हम देखब खेसारी के। जाइब हम घूंघट गाड़ी के फिल्म हम देखब खेसारी के। ए भैया और फिल्म के सारा कमीनिया सब दुनिया के जाके दिले बड़ा और कहे हमरा से झूठ बोलता और तू नचनिए लाटेरा ले ले बाड़ा कि मोर जवनिया में जहरे घोलता तू नचनिए लाटेरा ले ले बाड़ा। और फिल्म के सारा कमीनिया सब दुनिया के जाके दिले बड़ा। फिल्म के सारा कमीनिया सब दुनिया के जाके दिले बड़ा। फिल्म के सारा कमीनिया सब दुनिया के जाके दिले बड़ा। काहे हमारा से झूठ बोलता रहो, काहे हमारा से झूठ बोलता रहो। तू नचनिए लाटेरा ले ले बाड़ा। एगो नचनिए कारण बनिया के भुलाइए गइला ना। नचनिए खाती बनिया के भुलाइए गइला ना। अरे सोनमा के सिकड़ी एगो सुनर दे दो कि सोनमा के सिकड़ी एगो सुनर ले लो। गाड़ी फॉर्च्यूनर ले लो। अरे रूसे वाला दूल्हा से हुनर ले लो और गाड़ी फॉर्च्यूनर ले लो। एगो गाना हमार बड़ा हिट भइल रहे। और की खिसी आइल बाड़ी का बोलली झौसी के रे। और खिसी आइल बाड़ी का बोलली झौसी के रे। और बेटा का हाल बा तोहरा मौसी के रे। और वीडियो बनाइब हम अपना मोबाइल में जी, अपना मोबाइल में। और नाचे बलम हाय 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 हाय। ये गाना कौन कौन सा हाथ उठा के थोड़ा आशीर्वाद के रूप में ताली बजा के थोड़ा स्वागत करिए आप लोग एकदम इधर से भैया। और ये वीडियो बनाइब हम अपना मोबाइल में जी, अपना मोबाइल में। और ये नाचे बलम नाचे बलम मोर के मिजाज खुश कोई दे रानी। ओहो तने कुछ न होई परेशानी। मोर के मिजाज खुश कोई दे रानी। ओहो तने कुछ न होई परेशानी।
कहती है मेहरारू कैसे कैसे अरे वीडियो बनाइब हम अपना मोबाइल में जी अपना मोबाइल में घींचो घींचो अरे नाचे बलमुआ नाचे बलमुआ के साली स्टाइल में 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 आ जाएगा वाह वाह एगो पल्लवी जी के साथ हमारे गाना हिट भइल रहे बड़ा जबरदस्त तरीके से आज की अलुआ से बढ़ के कवनो तरकारी ना होई कि अलुआ से बढ़ के कवनो तरकारी ना होई कि कमर के तनो के हु हिलाई बाकी खेसारी ना होई कि कमर के तनो के हु हिलाई बाकी खेसारी ना होई। तो मेहरारू कहतिया आज ई कौन फेरा में आज डालत बाड़ू आज कहिया के बदला निकालत बाड़ू आज ई कौन फेरा में डालत बाड़ू कहिया के बदला निकालत बाड़ू ई कौन फेरा में डालत बाड़ू कहिया के बदला निकालत बाड़ू ई कौन फेरा में डालत बाड़ू कहिया के बदला निकालत बाड़ू अरे रउआ संग फोटो लगाइब प्रोफाइल में लगाइब प्रोफाइल में अरे नाचे बलमुआ नाचे बलमुआ के साली स्टाइल में नाचे बलमुआ के साली स्टाइल में के साली स्टाइल में नाचे बलमुआ के साली भैया ये शार्प ले लीजिएगा।